पता निं जी, कोई मिंजर पवा दी, काली छाह् पवा दी, दिक्खो हां। मैं एडवोकेट अमरजीत है और हमारी पंचायत जो है चक गयाधर में है। हमारी पंचायत के लोग, हमारे लच्छीपुर की पंचायत के लोग, हमारे जखबड़ के और हमारे चन्नकरां के सभी किसान आज जो हमारे साथ आए हैं। और हम हैं डोगरे किसान, सीधी सी बात है। और हम अपनी बाइट डोगरे में देंगे, डोगरी च गल्ल रक्खनी ऐ, क्योंकि असें पता लग्गना चाहिदा कि असें डोगरे आं। हून गल्ल एह् ऐ, मेरे कन्नै साढ़े चेयरमैन साह्ब आए दे, मैंबर आए दे, सरपंच होर आए दे, नायब सरपंच आए दे, सारे किसान आए दे। और असें ऐ किसान ऐ, और साढ़ा जेह्ड़ा इनकम सोर्स ऐ ना, ओह् इ'यै किसानें पर। क्योंकि असें अगर फसल लागे, ओह्दा कुछ होग ते ओह् खागे, ओह्दे पर साढ़ा सारा दमदार ऐ। इस बारी पता केह् होएआ, फसल जेह्ड़ी असें लाई दी ही, ओह् बूह्टा ग्रोथ ही निं कीता। जि'यां असें पैह्ला दोआइयां पांदे हे, हैल पांदे, सब कुछ इ'यां हा, पर इक नमां कोई वायरस आई गेआ, कोई जेह्दे कन्नै ओह् बूह्टा ग्रोथ ही निं होएआ, बधेआ ही निं बूह्टा। और असें थुआढ़ा बड़ा धन्नवाद करने आं कि तुस साढ़ी गल्ल सुनने बास्तै आए। और अज्ज असें डीसी साह्ब कोल अपना डैपुटेशन लेइयै आए दे हे, इक अर्जी लेइयै आए दे हे कि साह्ब, साढ़े फसल गी एह् एह् गल्लबात होई और सानूं कंपनसेशन दित्ता जाए, सानूं जेह्ड़ा मुआवजा दित्ता जाए। डीसी साह्ब ने आखेआ कि जरूर थुआढ़ी गल्ल दे उप्पर जरूर दिक्खेआ जाएगा, असीं उप्पर आइयै थुआढ़े कन्नै गल्ल करने आं, प्रावधान जेह्ड़ा बी होग, जेह्ड़ा बी अकार्डिंग टू ला जेह्ड़ी बी गल्लबात होग, अगर ज़्यादा डैमेज होई दी होग तां अस पूरे तरीके कन्नै गल्लबात करगे सरकार कन्नै और तुहानू मुआवजा देने दी कोशश करगे। और सानूं बड़ा अच्छा लग्गा कि डीसी साह्ब ने साढ़ी इन्नी गल्ल सुनी, क्योंकि डीसी साह्ब मिगी लगदा कि साढ़े किसानें कन्नै बड़ा ज़्यादा प्यार करदे आ। उ'नें साढ़े किसानें दी समस्या दिक्खी, उ'नें बूह्टे बी चैक्क कीते, असें बूह्टे लेदे हे, उ'नें साढ़े बूह्टे बी चैक्क कीते। हून गल्ल पता केह् ऐ, अगर इस बारी सानूं कंपनसेशन नेईं मिलेआ जां असें साढ़ी गल्ल नेईं सनोई, ते गल्ल केह् ऐ कि आने आह्ले टैम च असें कनक कुत्थूं लानी? साढ़े कोल, असें केसीसी लोन लेदे, साढ़े लोकें मुआवजे जेह्ड़े ऐ, बड़ा मुश्कल, असें चुकाने कुत्थूं ऐ? साढ़े कोल लिमटां च दिक्खो ना, जिन बंदे ने 30 किल्ले जां 20 किल्ले जां 5 कनालां जां 5 किल्ले जां 5 कमांह् जगह लाई दी ऐ, ओह्दे कन्नै केह् होना कि साढ़े कोल जेह्ड़ा लोन लेदा ना असें, ओह् बैंक च नेईं चुकाई सकना। ओह्दी बजह कन्नै जेल्लै बैंक च असें लोन नेईं चुकागे, साढ़े सिर चढ़ी जाना कर्जा। साढ़े कोल केह् सोर्स रौह्ग? नेईं, एह् जज साह्ब आखना कि साढ़ी कंडीशन बड़ी माड़ी आई गेदी। अज्ज असें पूरे पीसफुल कन्नै एप्लीकेशन देन आए दे हे। आने आह्ले टैम च जज साह्ब, जित्थै तक सानूं लगदा ऐ कि डीसी साह्ब साढ़ी गल्ल पूरी रखङन और पूरा उ'नें अपने एग्रीकल्चर अफसर साह्ब नाल बी गल्ल कीती, उ'नें बी फारवर्ड कीती एप्लीकेशन, बोलेआ। और में तुहानू एप्लीकेशन बी दस्सी ओड़ना कि ओह्दे बिच असें अपनी कंपनसेशन दी डिमांड रक्खी दी, क्योंकि सानूं कंपनसेशन ही चाहिदा, क्योंकि ओह् बूह्टा बधना निं ऐ, ओह्दे मिंजर निं लग्गनी, इस बारी असें बाड्ढी कि'यां करनी? क्योंकि ओह् कम से कम इक कमांह् दा कम से कम 35,000 रपेआ खर्चा आंदा ऐ, ते साढ़ा कोई रेट फिक्स बी निं ऐ। अगर गोहे दी ट्राली लैनी होए ना, ओह्दा बी रेट फिक्स ऐ। अगर कुतै मिट्टी दी ट्राली सुट्टी, ओह्दा रेट फिक्स ऐ। अगर कोई बालन लैन जाना ना, कि'यां क्वांटल, ओह्दा रेट फिक्स ऐ। साढ़े किसानें दा कोई रेट फिक्स निं, किन्ने दा झोन्ना बिकना, किन्ने दी कनक बिकनी। 1988 दे बिच केह् हा? 1200 रपेआ क्वांटल झोन्ने दा रेट हा, 450 रपेआ डाया दा रेट हा। अज्ज डाये दी बोरी दिक्खी लैओ तुस, 1400 प्लस ऐ। ते साढ़ा 900 रपेआ धान बिका दा, 1200 बिका दा, 1300 बिका दा, 1400 बिका दा, कोई फिक्स निं ऐ। ते असें इ'यै डिमांड रक्खेआ कि सानूं कंपनसेशन दित्ती जाए और साढ़े किसानें दे बारे च सोचेआ जाए। असें छोटे किसान ऐ, साढ़ा इनकम सोर्स होर कोई निं ऐ। में इन्नी गल्ल आखगा, मिगी बड़ी खुशी होई कि डीसी साह्ब ने साढ़े कन्नै इन्नी अच्छी गल्ल कीती और इन्ना तरीके कन्नै समझाया और सानूं आखेआ कि बाकी असें थुआढ़ी गल्ल सुनगे। बाकी साढ़े कन्नै साढ़े किसान भ्राऽ आए दे, इं'दे कोल में थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै आखना, में स्टेट प्रेसिडेंट आं अवाम प्रोग्रेस मिशन दा, के आर राणा मेरा नाम ऐ। जिन्ने बी जखबड़ लच्छीपुर दे लोक आए दे न, एह् धान दी फसल आई ऐ। इक जखबड़, लच्छीपुर, चन्नग्राम बगैरा जिन्ना बी ऐ, पूरे डिस्ट्रिक्ट दी सारी ऐ जेह्ड़ी धान दी ग्रोथ, ओह् थल्ले जाया करदी ऐ। अज्ज डीसी साह्ब कोल गेदे हे, डीसी साह्ब ने बड़े विस्तारपूर्वक इं'दी गल्ल सुनी ऐ। उ'नें अग्गें उप्पर गल्ल कीती ऐ और इ'नें अपनी डिमांड रक्खी, ओह् सानूं मुआवजा दित्ता दा ऐ। किसान अग्गें तुहानू पता मरे दा ऐ, अगर किसान जिंदा ऐ ते हिंदुस्तान जिंदा ऐ। किसान इक रीढ़ दी हड्डी ऐ। अगर किसान ही बेचारा केसीसी बनाए दे न, उ'नें सब किश बनाए दे, अग्गें कर्जे थल्लै डुब्बे दा ऐ और उप्परा मैंह्गाई इन्नी चरम सीमा पर ऐ। और किसान गी तुस आखो ते 6 म्हीने बाद अगर फसल दा स्हाब करना ऐ ते अपनी ध्याड़ी बी निं बचदी ऐ। और हर साल ओह् थल्लै डुबदा जा दा, डुबदा जा दा ऐ। सारी गौरमैंट बड़े-बड़े वायदे करदी ऐ भी अस किसान दी दुगनी आमदन करगे, इत्थै दुगनी छड्डियै जेह्ड़ी ऐ ही ओह् बी जा दी ऐ। अस इ'यै डीसी साह्ब अग्गें मुड़ियै इक रिक्वैस्ट करने आं भी किसानें दे बारे सोचो, किसान ऐ ते हिंदुस्तान ऐ, किसान रीढ़ दी हड्डी ऐ और किसानें गी एह्दा मुआवजा दित्ता जाए, क्योंकि एह् धान दी फसल ते इस बार बिल्कुल, मिगी पेदा 90%, बिल्कुल 100%, 100% खराब ऐ। इ'नें फुल 100% मुआवजा दित्ता जाए। अस इ'यै आखने आं। और सारे जिमींदार, पैंच, सरपैंच, जिन्ने बी साढ़े एडवोकेट साहब, एह् अपने साढ़े प्रधान साहब, सारे आए दे, इं'दी तरफा अस मुड़ियै इक डीसी साहब गी रिक्वैस्ट करने आं भई एह् गल्ल अग्गें तक पजाओ। और किसान बड़ा दुखी ऐ, ऐसा ना हो क्योंकि आने आह्ले दिनें किसान अपनी आत्म हत्या करन। जै हिंद, जै भारत। गल्ल रक्खना चाह्न्नां, मगर दिक्खो अज्ज किसान किन्नी दुख दी हालत बिच ऐ, किन्नी दुविधा दे बिच ऐ, मगर प्रशासन गी बी ध्यान देना चाहिदा। अगर इक किसान किन्नी मेह्नत करियै झोन्ना लांदा, पैरां दे बिच बिच्चियां पेई जंदियां न, जिसलै पानी दे बिच झोन्ना लगदा ते पैरें च बिच्चियां पेई जंदियां न, ते फिर अगर एह् फसल सड़ी जा ते दिल पर केह् बीतग? इक फसल पालनी ते इक पुत्तर पालना इक बराबर होंदी ऐ। इ'यां किसान अपनी फसल त्यार निं होंदी ऐ। में चाह्न्नां अगर असें डीसी साह्ब कोल आए आं और डीसी साह्ब ने बहुत अच्छे तरीके नाल गल्ल सुनी ऐ, और में चाह्न्नां किसानें दा मुद्दा कोई आम इ'यां म्हेशा इक एह् आम मुद्दा लेइयै निं, इक बड़ा बड्डा मुद्दा लेइयै इक चलो, इक किसानें गी इक रिहास मिलग। में आखना सारे भ्राएं किसानें गी बी आखगा, सारे कट्ठे होवो, एह् जेह्ड़ा इंश्योरेंस ऐ इ'नेंगी मिलना चाहिदा, कल गी एह् दूई फसल बी लाई सकन। अगर एह् इंश्योरेंस नेईं मिलदा, बेचारे कुत्थै जान, मिगी सनाओ हां, जिं'दी कनाल जगह ऐ, 4 कनाल जगह ऐ, कुत्थै जान गे? म्हल्ले ओह् कुसै कोलों सूदी पैसे लेइयै बेचारें कि'यां कि'यां लेइयै फसल लाई दी ऐ। में चाह्न्नां इं'दे अ'ल्ल गौर कीता जाए। में प्रशासन अग्गें इ'यो अपील करना, अगर किसानें दी सुनवाई होग ते सानूं खुशी होग, अगर किसानें दी सुनवाई निं होग ते असें कैह्दी खुशी होग? एह् नारे बड़े दूर तक जंदे न, जै जवान, जै किसान। में चाह्न्नां किसानें गी इक दिक्खेआ कदी कोई डीसी दफ्तर बी जंदे, कोई सुनवाई निं होंदी ऐ। में पैह्लें दिक्खेआ, डीसी साह्ब ने बड़ी ध्रोइयै गल्ल सुनी ऐ, सानूं बड़ी खुशी होई, एहो जेह् अफसर होन, साढ़े किसानें दी जरूर सुनवाई होग। और में डीसी साह्ब अग्गें गुजारिश करना, साढ़े किसानें दी सुनवाई होनी चाहिदी, एह्दे कोला बड्डी सानूं कुछ निं चाहिदा। अगर किसान खुश ऐ ते आम जनता खुश ऐ। ते डिप्पू चौलें, राशन दिक्खो, जीएसटी लाए करदे, सारा कुतै आटा जेह्ड़ा जीएसटी लग्गे करदा, मगर इं'दी फसल उप्पर कैं निं रेट तैऽ होंदा? कैं निं धान उप्पर रेट तैऽ होंदा? उ'ऐ मोटा धान 1200, 1500 बिकदा। मिगी सनाओ, 1200, 1500 बेचियै कुत्थै जाग किसान? में चाह्न्नां इक अगर फसल दिक्खो तुस, फसल महाराज, दिक्खो अज्ज फसल पूरी सड़ी ऐ, दस्सने दी जरूरत निं होनी चाहिदी, मगर आपूं दिक्खना चाहिदा, इ'नें आइयै सर्वे करना चाहिदा। अगर किसान इक जिसलै वोटें दी बारी होंदी ते किसान ही इक सारें कोला अग्गें होंदा, हर कम्म गी किसान अग्गें होंदा। में चाह्न्नां एह् सुनवाई कीती जाए, मोदी साह्ब अग्गें, प्रधानमंत्री साह्ब अग्गें अपील ऐ, इं'दे किसानें बल दिक्खेआ जाए। किसान बड़ा इसलै मजबूर ऐ। किसान तुसीं दिक्खेआ, आए दिन किसान ही फाह् लगदा ऐ, कदी कोई बंदा दिक्खेआ फाह् लगदे? म्हेशा किसान ही सुसाइड करदा ऐ। जिसलै अपनी बचारो इस फसल उप्पर ही उन्न अपनी धी भैन दे बारै सोचना होंदा, ब्याह् करगे, अज्ज साढ़ी फसल शैल होग, असीं मंडी च फसल जाह्ग ते असीं घर बार कुछ लैगे। में आखना इसदे बारै ज्यादा एक्शन होना चाहिदा, हर बंदे गी बोलना चाहिदा, मगर लोक नेईं बोलदे ऐ, ना कट्ठे होंदे। मिगी समझ निं आंदी कैसी दुनिया ऐ, कट्ठी होंदी निं ऐ। में आखना कट्ठी होई इक जन सैलाब लेआओ, पता लग्गे किसानें नाल बी कोई दुनिया ऐ। हर मुद्दे च अग्गें होवो, बस में इ'यो बोलगा, किसानें नाल दिल दिल।